भयंकर भूकंप आइल बा चोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। करवाई खतरा हमरा बुझाता कि बिजली गिराई। अरे हमरा बुझाता कि बिजली गिराई गौवा नगरिया टोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। महंगा पड़ी एकरा में सट सट के चलल। घायल करी महंगा पड़ी एकरा में सट सट के चलल। हिलत बा पाया देखो लागत गिर जाई मोहल। गाल से देखो देवाल हिलावे। गाल से देखो देवाल हिलावे। विस्फोट भरल बा बोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। देखो नजरिया सटावर कबो हिलावे कबो मिलावे। देखो नजरिया सटावर डोजर नहीं बुलडोजर हियो एकरा में हाई पावर। कहेला जाहिद घूमेले दिन भर। कहेला तेजा घूमेले दिन भर। खत्म लइकियन के टोली में। भयंकर भूकंप आइल बा चोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। जाने कहां से आइल बिया देखो हो कितना गोटाइल बिया। भइले बिया वाइब्रेशन लगा के। भइले बिया वाइब्रेशन लगा के मोबाइल जवानी के खोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में। अरे भागो हो काका भयंकर भूकंप आइल बा चोली में।